तो देख सकते हो गाइस, मस्ती। ओए, ब्रेक मार, ब्रेक मार। हमें नहीं होय भाई, पानी। हाँ, हाँ, ये चलोइया ला चलाए वाला नहीं। मैं हूँ टूरा धाकड़ वाला, नाचे डौकी पी के दारू प्लेन, पिए हे टन, लाथे चकना सामान, डोकरा लीडिंग लाड़ांग। भड़ांग भड़ांग दादा भड़ांग भड़ांग, नाचत नाचत गिर गे मोटी धुड़ुम धड़ाम। ये छौड़ी पटाता है, वो बताइए कोई पटता है? खाली छौड़ी पटाता है। चलात ले भी फट के हाथ में आ जाए। ठीक है। संगी हो, हमन तो पहिन डारे हन सेफ्टी ला, अउ पता नहीं कैसे कैसे लगाथे, चिथरा पोथरा के जात ले चिरा गे रे भाई, बाद में झन कहि दिही हमन ला, ए मन चीर दिस इसे कहिके। देखत हो। भाई। तो मैंने सब देखा, रिश्तों में प्यार से ज्यादा शक देखा, और शोहरत। त ए तरफ देखाओ। नहीं। पूरा परिवार मन हवे। नहीं। इहाँ उहाँ के जात ले आए हवे। अच्छा। कैसे भैया? त बढ़िया पहिने हो कि नहीं पहिने हो गा? बढ़िया पहिने। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? तौरे आथे गा? नहीं। नहीं आवे तौरे। ए, तौरे नहीं आए गा, बड़ा समस्या हे। अउ हमन पीछे कुआं आगे मेरे। तो चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा। एमा दू झन हम आ जाही संगी हो, आराम से गा। मोर चिराई हा आए नहीं जी आज, त आज मोर संगवारी मन कर आए हंव। मोर चिराई हा अभी घर में हवे, जानत तो हव। ये मेरे जैसा दिखने वाला एक बंदा है, इसीलिए, समझ रहे हो? हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई पार, तोर बर मन चुमो चुमो लागे। झंझट ज्यादा करत भाई तो हम। क्या बोला तूने? त मैं कहत रहे हूँ, बोटिंग करहू त 20 रुपया के टिकट हे, अउ साथे साथ तुमन ला एक ठन फायदा हे। का फायदा हे? 15 मिनट घूमहू अउ 15 मिनट ले 1 मिनट होही त 20 से 50 रुपया ले लेथे बाबू। अरे बाबू! 9 नंबर कहि डारे रहूँ मैं, त हमन के 11 नंबर बोटिंग हे अउ आ गे हे ओ दे, अउ जाबो अउ तरिया के बीच में मजा लेबो। शाबाश बेटा। त फाइनली हमन बैठ गए हन बोट में। कैसे यार? बहुत बढ़िया मुन्ना। तालाब में थूका थाकी बंद करो भाई। ऊपर साइड देख सकत हव, उड़न खटोला हवे। ए, कति कति घुमाथे घांचा। हाँ, ओ डहन, ए डहन। अउ पूरा हमन सैर करत हन इहाँ उहाँ के जात ले। बिकट मजा आथे अउ अब्बड़ दिन बाद बोटिंग करे हूँ मैं, त गई मस्त थाकी सीधे। हैं? अब ऐसे घुमाना बे डहन। ए डहन ले ना भांचा त कति कति लगा था। 20 रुपया म अउ कति घूमी। त आराम से, आराम से, आराम से। और 2 मिनट। हाँ। अउ कइसे लागत हवे ऑटो तो? एक नंबर लागत हवे। अब हमन जात हन लाइन मारे, अउ लाइन मारे जात हन त कोई ना कोई तो दिख जाए। हाँ, मोड़ा, मोड़ा, मोड़ा। भाई, तालाब के पानी हरियर हरियर, ए डहन ला देखो, पीछे के व्यू ला देखो तुमन तो मस्त जंगल झाड़ी, ऊपर में माता रानी। जूता ला, त मोर जूता दे दे तो फिलहाल। लगता है चले गए। पैदल मारी, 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 मारी। ओहो, भारी चखन चाखल करत हे गा। पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। 7 नंबर, जिला बोट 15 नंबर, ड्रैगन बोट 2 नंबर, आप तीनों का समय समाप्त होता है। ये भी लगथे कि एक्सीडेंट वगैरह झन हो जाए के। धीरे धीरे, ए, धीरे धीरे भांचा, धीरे धीरे, धीरे धीरे। त बोटिंग के फुल आनंद मजा लेते हुए अउ साथ में हे कंपटीशन चलत हवे। पीछू पीछू जात हन हमू हन अउ पहुंचने वाला हन थोड़ा देर बाद। मंगदी सी ओह राइड ऐ, दिल विच की हाइड ऐ। ए, बाके देखो, देखो, पीछू पीछू जात हन, हमू मन यहाँ आगे जात ले, अउ ओकरा जावत हे। ए, चलो, ये चलाए वाला नहीं आए भाई। ए डहान जाबो, ओकर चक्कर में चार चक्कर हो गे रिहिस। ए, मस्त व्यू है जी, मैं सब बोटिंग के मजा लेत हे। ओ दे सूर्य भगवान चकचकात हे। अउ थोड़ी देर बाद, अरे ठोकू झन, एती ल देख के चलाहू। कइसे दाई, कइसे लागत हे? बने लागत हे? बोटिंग वोटिंग नहीं चढ़ा का ओ? ए, तब तो डर लागत हवे कहत हे गा। आय, रुके बा कहूँ? ओ डहन मत मोड़ भांचा भाई। तो गाइस, फाइनली हम लोग लाइन मारने जा रहे हैं और जैसे ही लाइन मारेंगे उसके बाद पटेगा तो आप लोगों को बताएंगे। अरे बाबा, बाबा! ये अब मैं कोशिश करत हूँ ओ डहन जाए के, बहुत जल्दी जल्दी आत हूँ। एक पैर में, एक अब जूता देख सकते हो, कॉमेडी एक पैर में भाई, ये हरका, हरका, हरका। मोड़ लो, मोड़ लो, मोड़ लो। मोड़ ले। तो गाइस, हम लोग अभी ठोकाते ठोकाते बच गए। क्या बोला तूने? दो दो ड्राइवर लगे हुए हैं भाई इस तरफ। अनाउंस होत हे ओती बार। हमन के अभी बोट के टाइमिंग नहीं होए, त हमन अभी दमदमा के चढ़ात हन, जइसन पात हन तइसन, अउ जइसन ही चिल्लाही, ओकर बाद तो हमन जाबो। कहाँ जाबो? घर जाबो, कहाँ जाबो? नीचे डहर उतरबो, तरी तरी। ओए, ब्रेक मार, ब्रेक मार। देख, पड़ जा। बाप रे, पानी। रुक, रुक, रुक। त एमन के कहाँ ले आहो तुमन? हमन कटंगी कला। ले पलट जी, आराम से, भाई, पलट जी, पलट जी। पलट जी, भाई, बहुत। चलो, चलो, जान दे। चलो, जान दे। तो देख सकते हो गाइस, मस्ती भाई लोग का। चल, उठो, उठो, उठो। ओए, देख, देख, देख। हाँ, पकड़, देख, देख, मोबाइल पकड़े। ए, वजन ज्यादा होथे, वजन ज्यादा होथे, वजन ज्यादा होथे। पीछे ले, पीछे ले, पीछे ले, पीछे ले, पीछे ले, पीछे ले। पीछे ले, पीछे ले। मोड़, मोड़, देख, ठोकात के तीर। त अभी थोड़ा भाई मन चढ़े रहिसे, बोट पलटने वाला रहिस, हमन तो सुखा गे रहिस, हमन काय दुख ला गोठियाबो भाई हो। अरे, मोला तो ये लागत हवे कि अभी वो वाला देख के अभी तक तो कोनो कोई हरकत करे नहीं है। हाँ। तो हमन के बोट में आके चढ़ गे रहिसे। हाँ। तो अभी तो हमन जात हन तीर में, अउ हमन जाए के बाद कई ठठाही बाबू हमन ला, है ना? तो हमन बिना समय होए के पहली छोड़ देथन, टीम भलाई है। नहीं तो समस्या हो जाई। नहीं ना, एक राउंड और घूम लेथन ना। हैं? वो जितना टाइम बुलावा आही ना, उतना टाइम जाबो ना घंटा। हाँ। 60 रुपये फ्री में नहीं आए किधर। तो देख सकत हो एकर हालत ला। मोर हालत खराब हो गया भाई, मोर पसीना छूट गया है। बस, हवा निकल गई। घटोला है, घटोला है, एकदम घटोला है। देख सकत हो एकदम ऊपर चढ़त आहा दे। ये जावत हे ऊपर डहन, हमन ला बिचकट मजा आवत हे। त भाई हमर मन के अभी टाइम खतम तो नहीं होए, फिर भी हमन जात हन अब। अब हमर घूमे के मन नहीं है। मंगदी सी ओह राइड ऐ, दिल विच की हाइड ऐ। कैसे लगिस बोट में, बता सकत हो? मैं हा का बताऊं गा? देखा था पसीना ला। अउ तहूँ कहीं, कहीं ना जात हस का? देख भाई, सब कर लूँ, फिर सीढ़ियाँ चढ़े के बाद यहाँ पैडल मारने के लिए। तेरे बाजू है हजार, तेरे बाजू तलवार, कहीं शुंभ निशुंभ तूने दिए संहार, तेरी शक्ति अपार, सुन बेटे की पुकार, तेरी शरण में आकर बेड़ा मेरा पार। हो गे दर्शन वर्शन भाई, अब जितना होय रहिस हे वीडियो में तुमन ला दिखा दे हूँ। तब मिलथन आप मन ला इंटरेस्टिंग टॉपिक में कोई अगला वीडियो में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया हो, यहाँ वहाँ के जात ले तो दिखा डारे हूँ, है ना। तो चैनल में अगर नया हो तो लाइक कराओ, शेयर कराओ, सब्सक्राइब कराओ, माता रानी के दर्शन कराओ और साथ में साथ हमू मन ला सपोर्ट कराओ।